Good afternoon. My name is Ephanus Toppo and I am from Nazarethpur, Kokrajhar district. My qualification is class 9 pass from Biblian EM High School, Kathalguri. N E project none DDUGKY जी इदिन हानादन एन और इदी बारे ती एन बलकाचकन, एंगन, एन क्लास 9 पास हंचकन कि एन एन्नेम रहचकन ख़ने एंगन संगेर तिंगेर की एन्ने एन्ने प्रोजेक्ट बरचकी रई, नीन हाना तो किल हांदा, निंगा गे ओन्ना मोख़ना फ्री, रअना फ्री, निंगा गे एन्दरा पैसा चिआ मल लगो, निंगा खाली इसुम साबुन निंगा चिआ लगो। बाचर ख़ने एन हूँ सोचकन बुझुरकन कि एन बरचकन कि इसन होरमर रहचर रई डीडी स्टूडेंट नू एन रहचकन करोस कि एंगा गे लग्गा लगी आलर मनोर ना मा मनोर, क्लास मनो का मा मनो बेसे लग्गा लगी। ओक्का नू आस्ते आस्ते ओन दुई हफ्ता रहचकन, ओक्का नू ढेर बग्गे संगेर गुट्ठी बरचर, ओक्का नू क्लास मना शुरू मंजा ख़ने दव लग्गिया, दव लग्गिया। ख़ने और टीचर सब जा बग्गे बरचर कि एमन सिखाबाचर, एमा गे दव लग्गिया। और एन आगेम सोचकाचकन, एन एंग्है लाइफ नू एन्दराम हाना गे, तो एन एन्दरा हनोन मा हनोन बेसे लग्गा लगिया। किंतु एन एन्दरा हूँ, एंग्है क्वालिफिकेशन ही कमती तुरु के एन एन्दरा हूँ हाना पोल्लालकन। ख़नेम ई मझी नू, एंग्है मझी नू ई प्रोजेक्ट बरचा कि एंगन पत्रे मदत नंजा कि एन कुन ई ट्रेनिंग नन हनोन कि एन और दूसरा प्लेसमेंट कालोन कि एन भालो से काम हना ओंगोन। और इन्नु निकिम बरओर इसन एमा गे गा जम्मा ओन्ना मोख़ना फ्री ख़क्खरई, बेरना गुट्ठी जम्मा, जम्मा कमरा समरा जम्मा चिअनर, ओन्टर भी पैसा मल लग्गी एमा गे। और ईद सरकार ती चिचका रअनर एमा गे फ्री कोर्स। तो इदिन हाना गे दव लग्गा लगी एंगा गे हूँ। और एन बहुत बहुत धन्यवाद चिअदन ई एम्है सरकार नन। और ई सरकार एमन मदद हना ली अदिगे एन धन्यवाद चिअदन। और एन एम्है सेंटर नन हूँ जे एन मा सोचकाचकन कि एम्है सेंटर नू एन्ने दव सिखाबओर बुलके। और मास्टर बरचर, बरचर कि एमन भालो सिखाबाचर। और एन्दरा सिखाबाचर हूँ दव से प्रैक्टिकल हन्ताचर, एदाचर, एम सिखिरकम, एमा गे हूँ दव लग्गा ली। अक्कुन एम्है 6 महीने कोर्स रहचा, 6 महीना कोर्स अक्कुन मुंजुरा बेद्दा ली, ई महीना ही लास्ट गे एम्है कोर्स मुंजुरो। असल एम्है इंटरव्यू मनो, इंटरव्यू मनो कि एम्है प्लेसमेंट मनो। एमन एन्ने दव सिखाबाचर, बहुत भालो लग्गा ली। और सेंटर नन हूँ बहुत बहुत धन्यवाद चिअदन कि इसन अड्डा चिच्चर कि गरीब दुखी आलारिन इसन मदद हना गे इसन कमचर। और एन्ने बग्गे स्टूडेंट बरचर कि इसन ट्रेनिंग हनानर, एरा की दव लग्गी। और संगेर गने रआ गे दव लग्गी, जम्मर संगेम रअदम होले दव लग्गी। और एम्है इसन स्पोर्ट्स हूँ मनी, स्पोर्ट गुट्ठी मनी, स्पोर्ट गे हूँ दव लग्गी, प्राइज गुट्ठी चिअनर। और जम्मर छोटे कोहर रअनर इसन, इंगड़ी बगर, एंग दादा बगर। अबड़ार हूँ एन बहुत धन्यवाद चिअदन कि एंगन हूँ संगे हन्नर अबड़ार। एन इन्द्रम हनो वेले, संगे बिना इन्द्रम मा मनी। संगेर संगे चिअनर, चल नीन सोचोय बुझुरो गे हनोय, होले ओन्टे निंग्है सक्सेस मनी, सोचोय कि नीन काम हनोय होले। अन्ने ती एन बहुत धन्यवाद चिअदन एंग्है संगेरिन हूँ। और अक्कुन एन बग्गे बआ मा कादन, ई सेंटर नन एम्है क्लास टीचरिन और ई DDU-GKYG project नन और सरकार नन एन बहुत बहुत धन्यवाद चिअदन। Thank you.